इमा मौसा आसिया मात्र आरंभ करदेल टेरेला करथिली टेरेला तम आरंभ को देखि सेपटे मध्य आरंभ हेई जीव सेइटा भी इमा ए बिरा हाँ लो ए तमे कि आमे तो ई फुल उद्यान रे तमको देखिन को केबे जानिन को चिनिन म हाँ तो ए बिरा हाँ तम परिचय टिके देल तामाने तमे सुनिबा को चाहछ मु किए आउ एठा को कोन करिया पय आसी हां कोन चलछि ए बिरा हाँ तो परिचय देला परिचय देवी हां केमिति देवी किछि अभाव हाँ तमे खाइछ आले ताहेले मन दे सुन मु किए आउ एठा को कोन करिया पय आसी ठीक अछि बिरा आले सहचरी बृंदे हां बिरा सुन सुन सहचरी आले हां सुन सुन सहचरी जहाँ कहूँ बुझाई सुन सुन सहचरी जहाँ कहूँ बुझाई सुन सुन सहचरी मुझे स्वप्न सौदागर रति कर जैसे कर मुझे स्वप्न सौदागर रति कर जैसे कर जैसे कर स्वप्न सहराटी मोरा स्वप्न सहराटी मोरा अले स्वप्न सहराटी मोरा हेलो तापर कोन होइची तापर कौन होइची हां नीरव होइची जाई सुन सुन सहचरी जहाँ कहूँ बुझाई सुन सुन सहचरी
ହେଉଛ ଅଭଦ୍ର ପରିକା କାହିଁକି ହେଉଛ ଆମେ ତ ଅଭଦ୍ର ଲୋକ ନା କା ଭଦ୍ର ହେମୁ ତାଲକେ ডিস্টার্ব করছি আরে বুয়া ସାଙ୍ଗ ବିଶେଷ କରି ତମେ ଭାରି ଅଭଦ୍ରାମି କରୁଛ ये बुआ घुचता बुआ तुम्हें भी तो लाइन मारी चना हाँ ଆରେ ସାଙ୍ଗ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ଆମେ ତିନି ଜଣ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟରେ ଆସିଛୁ ବୋଲି तुम्हें कोले बोने हमें कोले करा କେତେବେଳେ କହିଲି ହେଲେ ଦେଖ ପ୍ରଥମେ ମୋ କାମଟା ମୁଁ ସାରିଦିଏ ତାପରେ ତମମାନଙ୍କ କଥା ବୁଝିଲେ ହବନି खुश खुश ଦେଖ ठीक अच्छी ପ୍ରଥମେ ନିଜେ ନିଜେ ନିଜର ଚୟନ କରିଥାଅ हाँ मोटा है डेंगुड़ीटा रे बुटकीटा मोटा ଦେଖିଲ ତ हाँ ମଉସା କେମିତି ଚୟନ କରି ଛାଡ଼ିଛନ୍ତି मोटा भूसकी टार खेड़ी चा ହଁ ତାହେଲେ ବାଛିକି ରଖିଥାଅ ठीक अच्छी ସେପଟେ ଅପେକ୍ଷା କର हाँ बढ़ाइबा बोल वाह ଆଲେ हां बीरा ଆଉ ଆଗକୁ ଶୁଣିବ हां ତେବେ ମନ ଦେଇ ଶୁଣଲୁ ठीक আছে बीरा ତୁମ ପାପର ସପନ ନାୟକ ମୁଁ ତାର ପ୍ରିୟ ନାୟକ ତା ବିନା ଜୀବନ ଅଧୁରା ଲାଗେ ଲାଗେ ନାହିଁ ଭୋକ ଶୋଷ ତୁମ ପାପର ସପନ ନାୟକ ମୁଁ ତାର ପ୍ରିୟ ନାୟକ ତା ବିନା ଜୀବନ ଅଧୁରା ଲାଗେ ଲାଗେ ନାହିଁ ଭୋକ ଶୋଷ ତୁମେ ମୋର ପ୍ରିୟ ଶାଳୀ ତୁମେ ମୋର ପ୍ରିୟ ଶାଳୀ ହୋ ଏ ବିରା ହ୍ୟାଲୋ ଆମେ ତମର ସାରିଲେ ତମେ ଆମର କାଣ ହବ ମା କଣ ହେବି ହଁ ମଉସା ଏମାନେ ପଚାରୁଛନ୍ତି हां ସେମାନେ ଯଦି ମୋର ଶାଳୀ ହେବେ हां ତାହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କର କଣ ହେବି तोर बुआ जुजू हेलो का जुजू बोलिए अरे बुआ जुजू कहनो हाय बास माने जुजू तोर बुआ जुजू गो जुजू नहीं से गो एक जिबरा ହଁ ମଉସା कौन कहला ସେମାନେ ଯଦି ମୋର ଶାଳୀ ହେବେ हां ତାହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କର କଣ ହେବି साड़ी फोटा ସେଇଆ ନୁହଁ हां ଶାଳୀ ଶାଳୀ साली ହଁ क्या करबो मोर भाग्य खराब पड़े बुआ तुई तो जे समोर तदा की भेही कि तू बेले हेबाट भी खोणे टोली ठीक नहीं किछि नहीं साली तो ହଁ ताले ठीक अछि भाट की भेड़े गुटे कहि दिया କହିଦବା हां ଆଲେ ହଁ ବିରା ମୁଇଁ ହେମିଲ ତୁମର ଭିଣେ ଶୁଣ ଶୁଣ ସହଚରୀ ଯାହା କହୁଛି ବୁଝାଇ ଶୁଣ ଶୁଣ ସହଚରୀ भोग सरी गला भोग सरला बोलू छे ଆଲେ ପ୍ରିୟା प्रिया ଦେଖିଲୁ ତମେ ଏତେ ଶୀଘ୍ର ଏଇ ମୋ ବାହୁ ବନ୍ଧନରେ ଆସିବ ବୋଲି ଏଇ ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ କେବେ ହେଲେ ଭାବିନଥିଲି केंता कर भाबू पुता ଆଲେ ଦେଖ ତୁମକୁ ଆଜି ଏଇ ମୋ ବାହୁ ବନ୍ଧନରେ ପାଇକି ବେଶ ଖୁସି ଅନୁଭବ କରୁଛି क्या खुशी नहीं है ହଁ ଆଉ ସେଇ ଖୁସିରେ ମତେ କାହିଁକି କେଜାଣେ ତୁମର ସେଇ ପ୍ରେମ ବର୍ଷା ପ୍ରୀତି ବର୍ଷାରେ ଝିଭିଜି ଯିବା ପାଇଁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଉଛି ଲୋ घिची कर दे जाकी दे ଆଚ୍ଛା जाकी कर दे घिची दे
ताहेले करिबा मौसा आ आस प्रिया मते टिके तुमर सही प्रेम वर्षा रे भिजाई दियो ভিজাই দে পুতা পটপটা করি সাথী মোর পেট যাউছে ফাটি বল ঠুসকো ঠুসা কে বুয়া কে বাগো তুমি বাসি খেলা না নাই মোড়িয়া পেছ কে করেছে সকুয়া ভজা সোনা ଏ ସାଥୀ ତମ ପ୍ରେମ ବର୍ଷାରେ ନା ମୁଁ ଭିଜିବାକୁ ଚାହୁଁଛି ସତରେ আ ଭିଜିବ ନା ভিজাই দে କାହିଁରେ ଭିଜିଯିବ ଓ ଶ୍ରାବଣରେ ଶ୍ରାବଣ ମେଘ ଆଣିବୁ ସେଇ ମେଘରେ ଆମକୁ ଭିଜେଇ ଦେବୁ ଶ୍ରାବଣରେ ଶ୍ରାବଣ ମେଘ ଆଣିବୁ ସେଇ ମେଘରେ ଆମକୁ ଭିଜେଇ ଦେବୁ ଭିଜିବାକୁ ହାୟରେ ସେ ଭଲ ପାଏ ଖୁସି ହେଲେ ହାୟରେ ମତେ ଭିଜାଏ ସେ ଭିଜିଲେ ମୁଁ ଭିଜିବି ତୁ ଦେଖିବୁ ଶ୍ରାବଣରେ ଶ୍ରାବଣ ମେଘ ଆଣିବୁ ସେଇ ମେଘରେ ଆମକୁ ଭିଜେଇ ଦେବୁ তার বুয়াগা পটপটা হি গল না পুতা আস পুচি পুচা খনে দেশি তার খিরখিরা হি গল না পুতা आले আ तुम मुहर एई कथा शुणी सारिला परे मते काहेकि के जाने प्रिया तुम पाखर गोटे चुंबन नेबा पाई भारी इच्छा होछिलो হ্যাঁ হে গুটেক বাকি থিলা না हाँ ও দেই পকা आसना साथी হ্যাঁ तमे मते गोटे चुंबन दियो দেই দিয়া বেড়িটা লাজুছে लाजई जाउछन्ती লাজুছে आले तमे जदि लाजई जाउछ एइने मु मो आखिटा बंद करि देउछि হ্যাঁ हेले चुंबन केवल ओठरे दब আর কে নাকে দেবা তালকে তার বুয়াগা आस प्रिया হ্যাঁ आसना साथी হ্যাঁ मो पाखकु टिके आस আস লেটি দে আর টিকে আছে তার আর টিকে এ বুয়া ঘুসরা টুন পরা হিচে পুতা হ্যাঁ লা এ सांग एइटा कोन थिला कोन कहली मु तुमको चुंबन मागिली मु तुम प्रिया को मागुथिली হেটা তোমার পিরা কে বুয়া পিরিয়া ए मौसा ও देखंतु হ্যাঁ तांको चुटी হ্যাঁ आउ मो प्रिया को चुटी হ্যাঁ देखिबा को पाखा पाखी मोटा मोटी भावे समान চিন্তা কর মোর চুটি সোনা নি মিশি গলাছি বাসনা নি জানি পারলু পুতা ए मौसा ও कोन करिबी হ্যাঁ से माने तो बालाजी नड़िया तेल माखी की आसी छती জড়া তল কেনতা কন্নি লগালু ভঞ্জা हां হ্যাঁ कौन आउ कहबी देखलु वर्तमान मु जहा कहूछि मन दे सुन मोहेछि तुम मानकर भिणे भाई हेले वर्तमान तुम जाई कि तुम अपा को कहबा से जदी निजे आसिकी मो सहित कथबार्ता हेबे ताहेले तुम माने तुमर प्रत्येक प्रश्नर उत्तर पाई जिवो आ मु मध्य तुम पथरु पछकु चाली आसीबी ঠিক আছে বিরা तेबे जाओ लो ঠিক আছে বিরা আরে আপা अरे बोले ফাইলে বইলা ए हाँ कौन थी कहबी म तम तो सब देखुच ମୁଁ ଦେଖୁଛି हाँ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ए अपा ବଉଲା केंतो कहि दउथिलो କହୁନ ए गुटी जुबराज कौन कहले जानिछ କଣ और तांका सहित गोटे पुरा भी आसीची
ହଁ ଆଉ ଗୋଟେ ଚିଙ୍ଗଡା ମୋଡା ବି ଆସିଛି ମ ହଲୋ ସେ ଯୁବରାଜ କଣ କହିଲେ ଜାଣିଛ କଣ ଏ ଶୁଣିଲେ ନା ତମେ ସେ ବୀରକୁ କଣ ଯେ କଣ କରିବ ମ କହିଲି ତ ମୁଁ ଜାଣିବି ଅପାଲୁ କହୁଲା ସେ ବୀର କହିଲେ କୁଆଡେ ଦେଖିବାକୁ ନା ଆମମାନେ ପରି ତାଙ୍କର ଶାଲି ମା ସେ ସେମିତି ପଚାରୁଛି ହଁ ଏ ଦେଖ ତାଙ୍କୁ ଜଣେଇବାକୁ ପଡିବ ଏ ଅଞ୍ଜଳି କିଏ ଏ ବିପୁଲ ହଲୋ ଆମେ ତ 5 ଜଣ ଅଛୁ ଲୋ ଆଉ ସେମାନେ ଅଛନ୍ତି 3 ଜଣ ଏ ମୁଁ ତାଙ୍କ କଥା ବୁଝୁଛି ଆଉ ତମେ 4 ଜଣ ସେ 2 ଜଣଙ୍କ କଥା ବୁଝେଇଲ ଠିକ ଅଛି ଲୋ ଦେଖ ଦେଖ ସେମାନେ ନା ଆମ ଫୁଲ ନଷ୍ଟ କରି ଯାଉଛନ୍ତି ଲୋ ଯାଅ ଯାଅ ତାଙ୍କୁ ପାଳିବ ଯାଅ